राम राम बेणो, जेठ गो महीनो लाग रियो है, अब बट सावित्री गो व्रत आवे, अमावस आवे, ई अमावस आले दिन गुरुवार 6 तारीख गो बट सावित्री गो व्रत है। तो मैं बिमला वर्मा सुनाऊं थाने, आ जरूर सुनियो थे, पूजा विधि मेरी जरूर सुनियो। के भी ज्यादा भी कोनी, नॉर्मल है। जकी बेन कोई व्रत राखे, पति की लंबी उम्र खातर है, वो व्रत होवे। तो कोई पूजा करे तो कोई बड़ नेड़े कोनी तो बड़गी पूजा होवे। तो पहले दिन बेणो ना है तो बड़गी डाली मंगा लियो कि पत्ता लागेड़ा होवे, टेणी सी होवे, दो डाली मंगा ले, बे मेल ले, बिंगी पूजा घर में मेल के कर ले। और फेर बिने शाम ताई तो राखे, और दूसरे दिन आपके बड़गे पेड़ के नीचे ही रखिया होवे। आपां जको भोजन है, कोई फ्रूट है, कोई चढ़ा स्या, वो गौ माता ने दे दे आपके, और और बठे मेलिया होवे। और क्यों बे नेड़े ही होवे और होवे तो आपां ने जाके पूजा करां तो कितो अच्छो है। जो मंदिर में जाके आपां फेरी लगा गया और एक घरे ही मनावां तो एक बात थोड़ी है, जियां खुशी होवे जियां ही होवे। तो ओ व्रत बेणो करां नी तो चौथ को व्रत आवे नी, जियां ही करीजे। तो पहला दिन सुहागण महिला व्रत करसी हो तो पहला दिन मेहंदी जरूर लगाइयो रात ने। दूसरे दिन उठ के पहला दिन सिर धो लियो, क्यों माउस को सिर कोन धुपे। तो दूसरे दिन आपके नहा धो के सोहणो स्वस्थ कपड़ा सोहणा नया पेर लियो, नी धोळा सोहणा पेर के चूड़ी जरूर पेरियो नी। क्यों आपां मांग भरियो, लंबी सोहणी सिंदूर की मांग भरियो, सीधो इन्हें सिंदूर की मांग भर के फिर आपां कोई सूर्य ने अरग देस्या, कोई घर में पाठ पूजा है, कोई तुलसा है, तुलसा ने तो पानी तो कोन गले माउस है जदे भी दिया धूप कोई करो तो हाथ जोड़ो करो। तो बड़ पीपण सिंचन जावांगा नी आपां बड़ सिंचन ने, तो बाद में थे बड़ सिंचन जाओ, कथा सुनो, प्रेम सुनियो। तो बेणो डेजो जो पहले दिन चिणा बे दइयो थोड़ा सा के बे बांगो भोग लागे बड़गे। चणा की दाल ले जाइयो, क्यों ना होवे, ना भिगोई जे, भूली चुकी हो जे, तो चणा की दाल ले जाइयो। और मिश्री, चावल, रोली, मोली, चंदन, ये चीज ले जाइयो। और कोई फ्रूट ले जाइयो, टक्को भले 1 रुपयो ले जाइयो, जरूर ले जाइयो, बड़ देवता के नीचे मेलियो। क्यों आपां दक्षिणा आपां ने देनी चाहिए, कहानी सुना, बड़ग नाम आपां आसरो लेवां तो आपां ने जरूर रखनो चाहिए, कहानी सुना जद देनो चाहिए। आपां बड़ देवता की कहानी सुना तो कथा में रखे करा नी टक्को, जियां बिने देनो चाहिए आपने। काचो सूत ले जाइयो और बिंगी पूजा करियो। तो पहला आप काचो दूध घाल के ले जियो पानी में, कि चोखो ले जियो जो कि जड़ियां आली हो जे जिने ले जो। तो आपके साफ जगह करके सोहनी आसन लगा के और बीमें जड़ियां में पानी घाल दे, घाले जन श्री हरे नारायण, श्री हरे नारायण, ए टप्पा लेबो करे। हे बड़ देवता, जिसी सावित्री की रक्षा करी, सी म्हारी सबकी करियो, सत्यवान की करी, सी सबकी करियो। तो सावित्री पूजा करी, जको आपके सत्यवान का प्राण बचा ली यमराज कनु। जे आपां थोड़ी बहुत ही पूजा करां तो आपणे पति की लंबी उम्र हुवे, रांगे कामयाब में फल मिल ज्याने, घर में सुख संपत्ति हुवे। थोड़ो थोड़ो करस्या नी तो ही आपां ने फल मिलसी। तो आपां ने करनो चाहिए, चौथ को व्रत हुवे जियां ही करनो चाहिए। तो आपके बिंगे रोली पत्ता के ही करनो चाहिए, रोली चंदन को तिलक है और पेड़े में करनो चाहिए। दाल चढ़ाओ, चावल चढ़ाओ, फ्रूट चढ़ाओ, मिश्री चढ़ाओ, गुड़ चढ़ाओ और चना भिगोड़ा नी बे ही चढ़ाओ। थोड़ो सो पानी राख ले और चना भिगोड़ा राख ले, फिर आपां कथा सुन लिया। कथा सुन के बट सावित्री की सोहनी लंबी कथा है जी, टिकाई सुनियो, एक गणेश जी की सुनियो। सुने बाद में बिंगे काचो सूत पलेटियो, बो सागे ले जियो, भूलियो ना। की कनी ना ही है तो आपके सुआ नाल ले जियो, काचो सूत ही हुवे, बो थोड़ो सो रंगीड़ो हुवे, बो धोळो हुवे। काचो सूत ही हुवे बिया तो बो पलेट के और आपके पेड़ा के एक गिड़को ही लगा दिया, बियूं लागे तो कोई ज्यादा लगा दिया, लगा दिया, 108 फेरी लगा दिया। 108 फेरी लगावां तो हाथ में आपां भाई कोई चना ले लिया रे, कोई मिश्री ले ली रे डली रे, कोई आपां अन्न का दाना और ले लिया, तो गिनती हो जाए भैया, एक फेरी लगा दी रे बठे मेल दियो, एक फेरी लगा दी रे मेल दियो, गिनती है। तो की बेनू 108 फेरी कोन लागे, भी चक्कर आण लाग जे, हारी थकी हुवे, कमजोर हुवे, बूढ़ी बडेरी हुवे, तो आपके 108 फेरी ना लागे तो भाई 21-11 लगा दियो, की तो लियो माफी मांगो और आपके फेरी लगाओ। तो जे पगों पग जोड़ के आपां फेरी लगावां तो 108 फेरी आई हो जे। के दे पगों पग कियां जोड़े तो एक पग रख्यो, दूसरो बिंगे एडी, एक अंगूठा सारे एडी रखी तो दूसरो पग जुड़ गयो, दूसरो जुड़ गयो, तो यां एक गड़को ही लगावे तो माफी मांग ले भी मारू बियां फेरी कोन लागे, यां लगावां और बे दाना बिन चढ़ा देवे। कहानी सुन लिया, वो थोड़ो पानी वो रखे, फिर आपकी मनोकामना जकी आपां ने मांगणी हुवे, इच्छा मांगणी हुवे, बा मांग लिये। श्री हरि नारायण, हे बड़ देवता, जिसी सावित्री की रक्षा करी, बिंगे पति का प्राण बचाया, इसी सबकी करियो। आ कहाणी सुणां या पूजा पाठ करां, कीं बेनू बरत ना रहे तो पूजा पाठ तो जरूर करियो, भूखी करियो, फेर आपको खाणो खा लियो। अमावस का बरत करो तो शाम ने खोलियो, दूसरे दिन ही खुले, शाम ने ही खुल जाए बरत, तो कर लियो। और जक दिन शाम ने बरत खोले नी, कोई भेण बरत नी रहे, तो पेलपो ते वो पाणी बचायोड़ो थोड़ो सो के, और बिचीणा बचायोड़ा, पेलपो ते बिचीणा को भोग खोलियो, थोड़ो सो बिचीणा लियो और थोड़ा सा आपके बे राखो नी, बियूं गौ माता ने दे दियो रोटी में घाल के, और वो चलू पाणी को बियूं पी लियो। बाद में भले कोई भोजन खाइयो, भले कीं बनाइयो, खीर बनाओ, चूरमो बनाओ, सीरो बनाओ, जिसो थाने भावे वो बनाइयो। अमावस को बट सावित्री को सारो चीज को भोजन बने, वो ही बना के थे जीमियो, अच्छी तरिया भोग लगाइयो। घर में कोई बामण बामणी किनी जिमाओ तो वो जिमाइयो, कोई छोरियां जिमाइयो, कोई आपके बूढ़ी बडेरी कोई हारी थकी कमजोर है तो बिने जिमाइयो, जेठूती है तो जिमाइयो, सारा पुण्य हुवे। जेठ ने जिमा के कोई हाथों कोई भेंट दइयो, थारूं दक्षिणा दईजे तो बा दइयो भाई, पर उठा के, नी तो थे जिसो थारूं दईजे बिसो देगे भीर करियो, बहुत ही अच्छो हुवे, थाने पुण्य मिलसी। 20 दिन भेणो सागे तो थे पाणी को दान कर दियो, किनी पाणी पाइयो, किनी पाणी जलाइयो, या कठी घड़ो रख दियो, प्याऊ में पाणी घालियो और अनगो करियो कि क्यों मावस के दिन शनि महाराज को बहुत ही प्रतीक है और शनि महाराज बहुत राजी रहे, दान पुण्य करे। भी मंदिर में जावां आपां, तेल चढ़ाई आवां, दियो कर आवां मावस के दिन, तो शनि महाराज जी बहुत ही राजी हुवे। बी दिन पीपल में तो भाई शाम ने पीपल में तो करे, शनिवार हुवे जद करे, पर मावस के दिन है जकी शनि महाराज के मंदिर में न जाइजे तो के बिंगे नाम को ही आपके किनी जिमा दे। भूखा तिसा ने जिमास्यो जद ही आपां ने पुण्य मिलसी। के थोड़ो बहुत आपां दान पुण्य मावस को, ग्यारस को करबो करस्यां तो आपणा हाथों दान पुण्य हो जाएगो और आपणो संकट कट जासी। क्यों थोड़ो बहुत विपत्ति आवती ही रहे, संकट आवतो ही रहे, मिनख जमारो है, के ठा लागे, आवतो ही रहे, तो वो आपणो कट जावे, थोड़ो थोड़ो पुण्य होतो रहे, एकदम तो कोन करी जाए, धीरे धीरे जावता रेवां। तो भेणो जेठ को महीनो है, बड़ पीपल सिंचे करो और पुण्य करे करो, थोड़ो बहुत होवे बिस्यो, कीड़ी नगरो सिंचे करो, चिड़िया ने पाणी मेले करो, दान पुण्य जरूर करे करो। कोई पाणी आलो आवे तो पाणी पाओ बिन ठंडो, कोई तिस्यो आवे तो बिन जरूर पाओ, पशुआं ने पाओ। 20 दिन गायां ने हरियो जरूर गेरियो, गा माता के जरूर बिने कीं खुआइयो, चे फल खुआइयो, चे गुड़ खुआइयो, जरूर खुआइयो, हरियो गेरियो। गौ माता में किता 33 करोड़ देवी देवता है, बे बास करे। किसो देवता तो आपां ने आशीर्वाद देसी, और जे पगां हाथ लगाण दे तो जरूर लगाइयो, क्योंकि बिंगा आपके मुंह पर हाथ ना फेरनो चाहिए। आपणो बंगो जे देवता है, देवता का हाथ कोन फेरां, चरण छुआं तो चरण छूणो चाहिए आपणे गौ माता को। गौ माता इसो है कि कोई भी संकट आयोड़ो हुवे नी तो आपणो काट दे, बिम किता देवता हुवे तो आपणो संकट काट देवे। आपां जे थोड़ो सो देस्यां, मन हूँ राजी होके देस्यां, शांति हूँ बोलस्यां नी तो गौ माता इतनी राजी होसी और आपणो कोई भी संकट नी बाहर लेसी। तो भेणो आज वट सावित्री की पूजा पाठ दान पुण्य थाने बतायो हूँ, ओ थे जरूर करियो और जरूर सीखियो। क्यों बरत नी रहे तो जरूर करियो, ना रहे तो भी करियो, सुहागण मेला जरूर करियो। सारी बहना ने राम राम, जय हो वट सावित्री की, बड़ देवता की जय हो। म्हारे अच्छी लगे तो वीडियो लाइक करियो, शेयर करियो, जरूर जरूर करियो। राम राम सारी बहना ने।